भारत के अनमोल धरोहर गंगा या बिरल धार बा, एकर रक्षा कइले भैया हमनी के अधिकार बा। बूंद अमृत जेकर सारी दुनिया कहे कि आज इतना घुटन में ऊ कैसे रहे, कि कितना कैले तपस्या भागीरथी, तबे धरती पर आज हो धारा बहे। भारत के अनमोल धरोहर गंगा या बिरल धार बा, एकर रक्षा कइल ये भैया हमनी के अधिकार बा, एकर रक्षा कइले भैया हमनी के अधिकार बा। माई के असमत के बचावल बेटा के दरकार बा, एकर रक्षा कइले भैया हमनी के अधिकार बा, एकर रक्षा कइले भैया हमनी के अधिकार बा। फर्ज निभावे के समय बा, भरत कर माई के, हवा पूत सपूत तयब से ध्यान दइन के सफाई पे। फर्ज निभावे के समय बा, भरत कर माई के, हवा पूत सपूत तयब से ध्यान दइन के सफाई पे। माँ बेटा के गहरा रिश्ता जानत ई संसार बा, एकर रक्षा कइल नेताजी हमनी के अधिकार बा, एकर रक्षा कइल भैया हमनी के अधिकार बा। सबके बाई ध्यान धरे के करे के बाई काम हो,
ना त एक दिन होइए जाई ममता के काम तमाम हो। सबके बाई ध्यान धरे के करे के बाई काम हो। ना त एक दिन होइए जाई ममता के काम तमाम हो। आज हमनी के त संगे देश के सरकार बा एकर रक्षा कइले भैया हमनी के अधिकार बा। एकर रक्षा कइले भैया हमनी के अधिकार बा। बागुनाह भइल जवन ओकर पछतावा होई हो। जे रोवले बा जननी के ऊ विभा कर रोई हो। बागुनाह भइल जवन होकर पछतावा होई हो। जे रोवले बा जननी के ऊ विभा कर रोई हो। जीत के सपना ये सचिन जी लोगवन के अब हार बा। अरे भैया कैसे मिलता है?